काली सटकिया से काम ना जीजा है जीजा कि सुनाए जीजा करब नतीजा आइल बारा ससुरारी में अरे आइल बारा ससुरारी में जीजा के मतलब ई न होला पनसौआ निकाली घरी में। हेलो जीजा के मतलब ई न होला सौआ निकाली से भैया हमरे से पैसा ना मांग जनधन क्या बोले नहीं हम बोले नहीं हनु कि तहलो अपन नेक ले लो जीजा से ठीक बा दे दे नहीं जीजा कंजर है। अभी रात हमारी रात बता के देत रहो यहाँ से तू लेत रही हो तू टोचन करा ला टोचन रात भर लेत देत रहो अभी अरे कि रहा के तीन गो पता आ तीन का जाना रहे कि संग जी के तीन बहिनिया संग जी के तीन बहिनिया तीनों से तीनों खेला रहे संजय जी के तीन बहनिया तीनों से तीन खेला रहे संजय जी के तीन बहनिया तीनों से तीन खेला रहे एगो सूते हाथे बांधे अच्छा एगो भागे तैयार रहे एगो सूते हाथे बांधे एगो भागला तैयार रहे एगो हमारा भैया संगे एगो हमारा भैया संग भागला तैयार रहे एगो हमारा भैया संग भागला तैयार रहे एगो हमारा भैया संग भागला तैयार कि तनी ताकल का तनी ताकल देवलिया पे का लिखल बा तनी ताकल कि एतवार लिखल बा सही में आ सोमार लिखल बा संगे जी संगे नाम संगे संगे संगेज ना संगेज हाँ आ संगेज जी के बहिनी के भातार लिखल ह तनी ताकल आ तनी ताकल देवलिया पे का लिखल बा तनी ताकल देवलिया पता लिखल बा तनी ताकल देवलिया पे का लिखल बा तनी ताकल एतवार लिखल बा सवार लिखल बा हो सोमार लिखल बा संजय जी के बहिनी के भातार लिखल बा तनी ताकल देवलिया पे यहाँ के लड़का के भाई के तरफ से बहुत सारा प्यार आशीर्वाद पुरस्कार है बहुत बहुत लड़का के भाई हाँ। यहाँ कमनी के नाम कुछ कहल जाए बाकी जीजा जी खातिर कहे ए जीजा राउर बहिनी खिलाड़ी जीजा राउर बहिनी खिलाड़ी हाय राम रोकली मोटर गाड़ी रोकली मोटर गाड़ी जीजा राउर बहिनी खिलाड़ी जीजा राउर बहिनी खिलाड़ी हाय राम चढ़ेली से सरकारी हाय राम चढ़ेली सरकारी का देख के अइलोए संग जीजा तोहर बहिनी छिना वाह वाह कि का देख के अइलोए संग जीजा आ तोहर बहिनी खेला आ घूमेली गलियन गलियन खोजेली भटार
घूमेली गलियन गलियन हो खोजेली भतार का देख के अइला जीजा हो तोहर बहिनी के लाल घूमेली गलियन गलियन हो खोजेली भतार घूमेली गलियन गलियन हो खोजेली कि आज राजा जी के घरवे में